السلام डियर स्टूडेंट्स शबाना شبانہ सिंधी थॉट्स चैनल چینل तवसु सां तव्हां सां मुखातिबु आहियां सभ खां पहिरीं त जस लहो तव्हां تمام तमामु घणी ख़ुशी पई थिए جا कमेंट्स ॾिसी करे जीअं चयो वेंदो आहे त आस्किंग क्वेशन इज़ हाफ नॉलेज तव्हांजे सुवालनि मां लॻे पियो त तव्हां स्टडी कयो पिया ऐं फुल क्लिअर न त तव्हां अधु क्लिअर आहियो ऐं क्लियर थियणु चाहियो पिया इनजे करे कमेंट्स में जेके सुवाल तव्हां पुछिया हुया कोशिशि कंदासीं त हिन विडियो में हिन खे कयूं पर जेकॾहिं न बि क्लिअर करे सघूं था त तव्हां परेशान न थियो तमामु जल्द हिकिड़ो नयो सिलसिलो तव्हांजे लाइ शुरू करण वारा आहियूं जेको सरप्राइज़ आहे मां अनाउंस न कंदसि सिंधी थॉट्स जी टीम इनशा जल्द तव्हां सां अनाउंस नास कंदी ऐं इनशा ताला असांजी पूरी कोशिशि रहंदी त टेस्ट खां पहिरीं पहिरीं तव्हांजो सभु जेके सुवालात आहिनि उन्हनि खे क्लिअर कयो वञे पर नज़म जे लाइ जेको सुवाल कयो वियो हुन लाइ मां कोशिशि कंदुमि त पहिरियां शुरूआति नज़म खां कयां पुटु ॾिसो मां सम्झां थी त हिकु नए माण्हूअ लाइ शाइरीअ खे सम्झणु या उन जी मौज़ूआती ऐं फ़नीहियत सम्झणु थोरो मुश्किलु आहे पर कुझु शयूं पाण बि थोरो अंडरस्टैंड करण जी कोशिशि कंदा कयो ऐं तक़ाबिली जाइज़ो करणु सिखो ऐं समुझो बेत ऐं गज़ल में कहिड़ो फ़र्क़ु आहे हाणे इहे ॿई मां डिफाइन करे आई आहियां तव्हां हाणे पाण थोरो हिन खे अंडरस्टैंड कयो प्रेक्टिकल करण जी कोशिशि कयो हा नज़म नज़म जे हवाले सां सुवाल हुया बेत नज़म फ़रकु बेत ऐं गज़ल में नज़म ऐं गज़ल में फ़रकु मां तव्हांखे नज़मु शॉट में, नज़म में समुझाइण कोशिश जी कोशिशि कयां थी उमेद त तव्हां समुझी वेंदा नज़मु उन क़िस्म जे शाइरीअ खे त चइबो आहे जेको हिक क़िस्म कि में जो मौज़ूआ नज़म हिकु क़िस्म जो मौज़ूआती तसलसलो पिणु रखे थो नज़म जी सिनफ़ में हिक मौज़ूअ ते मुसलसल लिखजंदो रहे थो ऐं नज़म जा सभई बंधि हिक ई मौज़ूअ ते हूंदा आहिनि जीअं ग़ज़ल जे जी हर बंदि में असां अलॻि अलॻि ख़्यालु या मौज़ू पेश करे सघूं था पर नज़म में सिर्फ़ु हिकु ई मौज़ू लिखिबो आहे नज़म जो बुनियादी मसनवीअ मां पियो आहे ऐं नज़म जा ॿारहं क़िस्म मौज़ूदु आहिनि नज़म जा ॿारहं क़िस्म मौजूदु आहिनि उहे क़िस्म कहिड़ा आहिनि ऐं नज़म जा टे क़िस्म ॿिया बि आहिनि आज़ादु नज़म नसरी नज़म ऐं तजरीदी नज़म उहो ऐं नज़म जो वधीक बुण बुनियादि उन जे हवाले सां डिटेल्ड हिकिड़ो विडियो आहे शबाना नवाज़ ऑफिशियल्स ते रखियलु आहे लिंक डिस्क्रिप्शन में मौजूदु आहे तव्हां उहो ॾिसी सघो था इन लाइ जो हिकु इहो बि आहे त जीअं मां पहिरीं ॿुधायो त हिते मां पी एस टी जा सुवाल पी एच टी जे एस टी जे हवाले सां कोशिशि कंदमि त टू द पॉइंट तव्हांखे ॾियां ऐं होॾे मां एस पी जे हवाले सां एस पी एस सी जे हवाले सां क्लास रखंदी आहियां पर जीअं त अगरि कंहिं शागिर्द खे कंहिं बि सिंफ़ जे बारे में कुझु वधीक ॼाण हासिलु करण जे बारे में डिटेल्ड में ॼाण हासिलु करण जो शौक़ु ऐं ख़्वाहिशुश आहे त हू हुतां ॾिसी सघे थो ऐं उनखां बि वधीक मूंखां सुवालु करे सघे थो पर अरबी ॿोली जी सिंफ़ु आहे नज़मु ऐं नज़म जो मां हिकु मिसाल तव्हांखे हिते ॾियां त ही तव्हांजे ई टें दर्जे जो

या बेत बेत गजल बेत या नजम जियत में लिखी हुआ है जैसे मु हम्द जो मिसाल दिनों हों तो याद नहीं तजम की हियत में लिखो होंद जो तरसी किताब में बेत आजम जियत में लिखल आज डेफिनेशन बुधाई है उन हिसाब से मैं समझने की कोशिश ती को या ी दुनिया में अजब नजारा साई जी सग समझ प्यारा उबई धरती ते इसरार जोड़िया सब जिनसार हालांकि भले इन में चार सिटून पर हर बस हर बस बिटू एक बेसा हमकाफ्यान नजारा प्यारा इसरार जिनसार वणट बूटा धणी उपाया पन्ना बनाया उपाया बनाया इत क्लियर गुलफ़ुल मेवा कई गुलज़ार जोड़िया साईं सभु जिनसार गुलज़ार जिनसार हिक ॿिए सां हमकाफ़िया जीअं त हीउ तमामु वॾो नज़मु आहे इन जे ॿिए पेज ते अचूं था ऐं इन लाइ मां हिन ॿिए पेज में तव्हां ॾिसंदव त हेठनि सवालनि में छा आहे त नज़म मां तव्हांखे कहिड़ो बंदि पसंदि आहे हाणे किशन चंद जो नज़ आए... हमद आहे हाणे ही मौज़ूअ जे हवाले सां हमद पर हिसाब नज़म ऐं हिन में ॾिसो मतिला अलॻि न आहे हिन जो जेको ॿिनि सिटियुनि वारो मतिला आहे बंदि हिन जो मतिलबु ई चइनि सिटनि जो आहे चइनि सिट ऐं जीअं मां तव्हांखे चयो त नज़मु ॿारहनि क़िस्मनि जो जा थिए थो त ॿारहनि क़िस्मनि जो ईअं थिए थो त कंहिं नज़मु ॿिनि सिटियुनि वारो थिए थो जीअं मसनवी आहे को टिनि वारो को चइनि वारो पंज छह सत अठ जंहिंखे असां मुखमस मुसि वग़ैरह बि चऊं था जा ईअं हलंदे हलंदे हिकु हिकु नज़म जो बंदि ॿारहनि सिटनि जो बि हूंदो आहे

शबान नवाज़ ऑफिशल्स ते ॾिसी सघो था पर फ़िलहालु मां तव्हांखे तव्हांजे कोर्स जे, कोर जे हिसाब सां टू द पॉइंट समुझाइण जी कोशिशि कई आहे त तव्हांजे दर्सी किताब जे जे में जेको टें दर्जे में ई हमद आहे उहो बि नज़म जी हीअत में रखियल आहे उनखां पोइ आहे मरसिया मरिसिया अरबी ॿोलीअ जे लफ़्ज़ रसिया मां वरितलु वियो आहे रेस ए साहब जीअं जी लफ़ रसिया मां वरितलु आहे जंहिंजी माना आहे कंहिं अज़ीज़ दोस्त जे वफ़ात जो वाक़ियो ॾुख भरियल आहिनि भरियल लफ़्ज़नि में पेशि करणु इस्लाही माना में मर्सिया शेर जी उहा सिंफ़ आहे जंहिंमें करबला जे शहीद जो वाक़ियो ॾुख भरियल लफ़्ज़नि में पेशि कई वञे सिंफ़ अरबीअ जी शाइरा ख़िन सां कई पर सिंध में हिन सिंफ़ जी शुरूआति कलोड़नि जे दौरु खां थी पर उरुज टालपुरनि जे दौर खां थियो तहजे नाएँ दर्ज के दर्सी किताब में जो सैद साबित अली शाह जे जे का शायरी नोब मरसो आए इत भी सैज साबित अली शाह जो किस्म मरस तौर तो पेश नमूने तौर पेश को तो चव जो तड़पण चव अकबर जो मौत चव अ अब्बास कें कि लिखा असगर जो मौत अहड़ो मारो कद नो यकजा हर लश्कर जो मौत ता कया मतकीन विसरे ہی شہ सरवर जो मौत मौज़ूआती लिहाज़ सां मरसियो उन शाइरीअ खे चइबो आहे जंहिंमें असाबनि सगोरनि इमामनि पंहिंजे अज़ीज़नि मिटनि माइटनि वेझनि दोस्तनि जे ॾुख जे जुदाईअ जो ग़म जो शहादत जो वाक़ियो पेशि कयो वञे पर उन जी फ़नीयति सेम हाणे हीउ ॾिसो नज़मु आहे उन जी फ़नीयति नज़म ऐं गज़ल वारी थिए थी जीअं हमद जी मां ॻाल्हि कई त हमद वटि हिकिड़ो पंहिंजो मज़बूत मौज़ू आहे ईअं मरिसे वटि बि पंहिंजो हिकिड़ो मज़बूत मौज़ू आहे पर उन्हनि वटि ॿिन्ही वटि पंहिंजी फ़नी हियत नाहे हू बि बैत या नज़म जे हीअत में लिखियो वञे थो ऐं हीअ बि बैत ऐं सॉरी नज़म ऐं गज़ल वारी हीअत में लिखियो वञे वार। थो ठीकु ऐं इन हवाले सां बि मुंहिंजो हिकिड़ो जेको तफ़सीलाती वीडियो आहे उहो उन डिस्क्रिप्शन में लिंक था तिंक दरसे के हवा से ईसी सोता शबाना नवाज ऑफिशल्स चैनल से उन शायरी बी है रुबाई रुबाई उरूज शायरीफ है रुबाई लफ्ज़ रब में वरतल है जैसी माना है चार अरबी में चार के रब चबो है इस्लाही माना में शेर चैन मिसरन से मुश्तमिल हो रुबाईअ जी पहिरीं ऐं चौथीं मिसरा हमकाफ़िया हूंदियूं आहिनि जॾहिं त टीं मिसरा बिना काफ़िया हूंदी आहे या आज़ादु हूंदी आहे जंहिंजो को बि वज़न मुक़ररु न थियलु हूंदो आहे ऐं मफ़हूम जे लिहाज़ खां रुबाईअ जो मैदान बिल्कुलु तंग आहे छाकाणि त शाइर खे मफ़हूम चइनि सिटनि में पेश करणो हूंदो सिंधी शाइरनि सुफ़ियाना फ़लसफ़ाना ख़्यालु इख़लाक़ी मज़मून ऐं बेबाक़्यालनि खे रुबाईअ जो मौज़ू बणायो आहे रुबाईअ जी सिन्फ़ जा शाइरु मखदूम तालिबुलमोला मिर्ज़ा कलीच बेग हाफ़िज़ महमद अहसन इमदाद हुसैनी मोहसन टखड़ाई शेख अयाज़ वग़ैरह शामिल आहिनि मिसाल जे तौर ते उस्ताद बुख़ारीअ जी हीअ शाइरी रुबाई मिसाल तौरु हेठि ॾिजे थी त उमीदुनि जी छमा खे जलायूं वेठा उमीदुनि जे शमा खे जलायूं वेठा परवाना ख़्यालनि जा पचायूं वेठा जलायूं वेठा पचायूं वेठा जलायूं पचायूं ॿई हमकाफ़िया ट्रो तोड़े जो करे तेलु ॾियूं था र रत खे तोड़े जो करे तेल छॾियूं था रत खे महफ़िल त बहिरहाल मचायूं वेठा हाणे इहे ॾिसो पहिरियूं बलायनियूं हमकाफ़िया टीं आज़ादु चौथीं वरी पहिरें लाइन सां हमकाफ़िया उमेदुनि जे शमा खे जलायूं वेठा परवाना ख़्यालनि जा पचायूं वेठा तोड़े जो करे तेल छॾियूं था تک खे आज़ादु महफ़िल त बहिरहालु मचायूं वेठा ठीकु इहा आहे रुबाईअ जी हीअत ऐं मो उनजे जीअं हुन जी, उन त ख़्याल जे हवाले सां रुबाई जो मैदानु तमामु तंग आहे उस्तादु शेख उस्तादु बुखारी जी हिकिड़ी ॿी बि मां ते मिसाल तौरु तव्हांखे ॿुधाए छॾियां त मतिलबु चइनि सुटियुनि में पंहिंजो सॼो पेश जीअं हिकिड़ो मशहूरु आहे रुबाई उस्ताद बुखारी जी त जंहिं क़ौम जीआरी सो जीअंदो रहंदो عام आम उजारी सो जीअंदो रहंदो सो जीअंदो रहंदो सो जीअंदो रहंदो लतीफ़ा ऐं जीआरी उजारी काफ़ियो आहे मूंखे तारीख़ ऐं तकदीर ॾिनी पक टी लाइन वरी आज़ादु जंहिं सिंधु सवारी सो जीअंदो रहंदो उजारी काफ़िया सोजींदो रहंदो सोजी रहंदो सोजींदो रहंदो रहंदो रतीफ़ा पहिरियों ॿलाइनियूं हमकाफ़िया टीं आज़ादु उनखां पोइ वरी चौथीं वरी हम काफ़िया हाणे अचूं था पाण जंहिं नज़म जी ॿी सिन्फ़त उहा मसनवी आहे मसनवी बि चइजे त नज़म जो हिकु क़िस्म आहे बल्कि नज़म बुनियादु ई मसनवीअ जो आहे मां पहिरियां चयो त नज़म मसनवीअ जो बुनियादु आहे जंहिं जूं हर ॿ सिटूं हिकु ॿिए सां हमकाफ़ हूंदियूं आहिनि पर पहिरीं अचूं था त मसनवीअ जे बुनि बुनियाद ते उन जे हवाले सां मौज़ूआती हवाले सां पढ़ण जे लाइ लफ़्ज़ मसनवी तशन्यामा वरितलु आहे जंहिंजी माना आहे ॿ या जोड़ो मसनवी माना ॿ या जोड़ो इस्लाही माना में बेतनि जे उन तवील सिलसिले खे मसनवी चएजे थो जंहिं में का कहाणी वाकियो या दास्तान बयानु बयानु थियलु हुजे मसनवीअ में लाताद बेत हूंदा हर हिकु बैत ॿिनि मिसराउनि ते मुश्तमिल हूंदो आहे ॿई मिसराऊं पाण में हमकाफ़िया हूंदियूं आहिनि ऐं हर हिकु बैत जो रदीफ़ ऐं क़ाफ़ो अलॻि अलॻि हूंदो आहे पर कहाणी ईअं तसलसुल सां हूंदी आहे जीअं ज़ंजीर जूं कड़ियूं पाण में मिलियलु हूंदियूं आहिनि मिसाल मुहम्मद हर दो आलम जो शनशाह मोहम्मद राज़े रबानी जो शनशाह मोहम्मद राज़े रबानी जो आगा मोहम्मद साहिबे लोलाक आहे मोहम्मद मालिके अफ़लाक़ आहे पहिरियूं बलाइनियूं ठीकु आहे शहनशाह आगा वरी लोलाक अफ़लाक़ मतिलबु हिते मोहम्मद सलाहु वसलम जे बारे में सॼो क़िसो सॼो दास्तान उनजी तारीफ़ उनजे ज़ुल्फ मुबारक जिस्मानी इख़लाक़ी शौरी सॼो उन जे बारे में भले का बि पाबंदी नाहे भले सौ ॿ सौ हज़ार बेत बंदनि ते मुश्तमिल हुजे त लिखी सघिजे थी मसनवी पर हर ॿलाइनियूं हिक ॿिए सां हमकाफ़िया हूंदियूं इहा आहे मसनवी जी हित ऐं मौज़ूआती लिहाज़ खां मसल मौज़ूआती ऐं फ़नी हीअत जे हवाले सां मसनवी ॿी जेका सिंफ़ आहे उहा आहे मसमन मसमन अरबी ॿोलीअ जो लफ़्ज़ु आहे जंहिंजी माना आहे अठ सिटरो हीअ बि नज़म जी हिकु क़िस्म आहे ठीकु आहे अठ सिटो सिटरा जे लिहाज़ खां शुरूआती छह सिटूं पाण में हमकाफ़िया हुजनि थियूं ऐं आख़िरी ॿ सिटियूं वराणे जे पोयलॻ हुजनि थियूं हिन में क़ौमी इख़लाक़ी ऐं इश्क अंदाज़ बयानु थियलु हूंदो आहे मिसाल तौरु सदा जे ज़ाति ज़ाहिर कंदो इसरारु मां आहियां सदा जे ज़ाति ज़ाहिर कंदो इसारु मां आहियां जे ग़िफ़लत में रहनितनि खे कंदो होशियारु मां आहियां नशो सभु निंड जो नाहे कंदो बेदार मां आहियां रहे जो सु सुस्तु सदा बेज़ार मां आहियां रखे मोहबत जेको दिलि में उन्हीअ जो यार मां आहियां संदसि नूरे ईमान खे कंदो निरवार मां आहियां छह ई लाइनूं हम काफ़िया इसरारु ہوشیار بیدار بیزار یار निरवार آخری بسٹوں सिटूं कढी فطرت منجی چھا تصویر اے شاعر शाइरु कढ़ी فطرت منجی چھا تصویر اے شاعر دسی تصویر سان کو نظم کر تحریر اے شاعر ٹھیک ہے مسمن شاعری جو او क़िस्म आहे जेको अठनि लाइननि ते अठनि सिटुनि ते मुश्तमिल आहे ऐं हीअत जे हिसाब सां पहिरियूं छह सिटूं हिकु ॿिए सां हमकाफ़िया हुजनि ऐं पोयूं ॿ सिटूं हिक ॿिए सां हमकाफ़िया हुजनि जीअं हिते तस्वीरु ऐं तहरीरु इहो हिकु तमामु बहितरीनु मिसालु आहे मसम्मनि जे हवाले सां उनखां उन। पोइ वरी अचूं था मुसु मुसदसु ई अरबी ॿोली जो लफ़्ज़ु आहे जंहिंजी माना आहे छकुंडो इल्मु उरूज़ जे क़ाइदनि मूजिबि हीअ शाइरी जी उहा सिन्फ़ आहे जेका छहनि सिटुनि ते मुश्तमिल आहे आम तौर ते संदसि जोड़ जेक शुरूआती चारि सीटूं पाण में हमकाफ़िया ऐं पोयूं ॿ सिटूं पाण में हमकाफ़िया हुजण लाज़िमी आहिनि में हर क़िस्म जा मज़मून शामिल हुजनि था जीअं वतन जी हुब क़ौमी इस्तिलाही ऐं मज़मून वग़ैरह ऐं हीअ नज़म जी हिकु नज़म जो हिकु मुसदसि बि नज़म जो हिकु क़िस्मु आहे असां इंसानु अॼु बिल्कुलु सफ़ा मटिजी चुका आहियूं असां इंसानु अॼु बिल्कुलु सफ़ा मटिजी चुका आहियूं हिर्स हवसु जे देव खां लुटिजी चुका आहियूं त असुब क़ौमुनि क़ौमियत जे क़ैद खां कटिजी चुका आहियूं सबबु ई आहे शरीयत खां जॾहिं हटिजी चुका आहियूं तॾहिं कीनो असां में तॾहिं में तॾहिं किनो असां में तॾहिं दिलि में कदूरत आहे ख़ुदा जे नेक बधन जे ज़माने में ज़रूरत आहे पहिरियों चारि लाइनूं हम काफ़िया मटिजी लुटिजी कटिजी हटिजी ठीकु आख़िरी ॿ सिटूं हम काफ़िया कद्दूरत ज़रूरत वाई वाई, वाई लफ़्ज़ु प्राकृति जे वाय आहे संस्कृति जे लफ़्ज़ वार्ता मां जुड़ी आहे ॿिन्ही जी मना आहे ॻाल्हि किन मोहकनि उन खे काफ़ी बि सॼो आहे पर वाई काफिया में तमाम घड़ो फर्क़ है वाई ज्या बंद घणों के मिसर त मुश्तमिल शाह लतीफ़ रहमत शाहिनान वाई में ेढ़ मिसर बंदी है थल खाई जो सिट अचे थी उन वरी आयल अधु सिट सजी वाई में वरजायल हुआ है जी आ बारो चल अच पुनल जाम परच मोट विछोड़ो थो मारे कोलन कूड़ी आया साहब वणे सिज पसन जैप नारी मोट विछोड़ो थो मारे मोट मोट विछोड़ो थो मारे किन मोहक़नि जो ख़्यालु आहे त वाई शाह लतीफ़ जी इजाद कयल सिन पर उन जे दौर में शाह हिनायत रोहल फ़क़ीर सचल सरमस ऐं बेदल जूं वायूं मशहूरु थियूं जॾहिं त जदी दौर में तनवीर अब्बासी न्याज़ हुमायूं शेख अयाज़ ऐं इमदाद हुसैन जूं वायूं मशहूरु आहिनि हुन खां पोइ आहे मुनाजात हीअ शेर जी उहा सिन्फ़ आहे जा घणो करे ॿिनि सिटुनि ते मुश्तमिल मुश्तमिल हूंदी आहे ऐं बई सिटूं पाण में हमकाफ़िया हूंदियूं आहिनि मुनाजात में ख़ालक अकबर खां निहायत अजिज़ आजिज़ एनकिसारीअ सां दुआ घुरबल हूंदी आहे हिन में सवाइ उनजे दुआ ॿियो को बि मौज़ू इस्तेमालु नथो करे सघे मुनाज़ात जो बानीकार कलहोड़नि जे दौर जो सरफराज़ कलहोड़ो आहे मुनाजात मिसाल धियण का पैर का गाल समझाया तो मुनाजात भी शायरी उन्फ़ है ज हमद नात मरसो उनो एक मजबूत मौजुआती गाड़े ठो आ है, पढ़ण सां ई असां सम्झी वेंदा आहियूं त हीअ नातु आहे बल्कि उन्हनि जी सुञाणप आहे जीअं हर उहा शाइरी जंहिंमें अलाह पाक जी तारीफ़ हुजे उहा हु नातु आहे हर उहा सॉरी हमदा जंहिंमें हज़ूर पाक सर सभिनी साराह बयानु कई वञे उहा नातु आहे जंहिंमें पंहिंजे असाबनि सॻोरनि शहीदनि इमामनि जो या को बि ॾुख भरे वाक़ियो पेश कयो वञे पंहिंजनि अज़ीज़नि विछोड़े जो उहो मरसियो आहे ऐं हर उहा शाइरी जंहिंमें पंहिंजे ख़ालक अकबर खां निहायत अज ज़ैन किसारी सां दुआ हुजे उहा आहे इन्हनि चइनि शयुनि खे पंहिंजे ज़हन में यादि करे छॾियो मिसाल आहे ॿिए दर्जे जे दर, दर्सी किताब मां वरितलु आहे जेको मिर्ज़ा कलिच बेजदो आहे असांखे तूं साईं सदाई खुदा कर्म सां उपाई निपाई खुदाया ठीकु आहे ॿई सिटूं पाण में हम काफ़िया आहिनि ऐं शाइरीअ जे सिनफ़ी हीअत जे हिसाब सां सिंफ़ी हीअति जे हिसाब सां ऐं मौज़ूआती हिसाब सां बि हिन खे मुनाज़ात छॾींदासीं डियर कैंडिडेट्स लेक्चर तमामु वॾो थी वियो आहे पर पू पूरी कोशिशि कई आहे त जेतिरियूं शयूं अॼु जे लेक्चर में समुझाए सघां ऐं क्लियर करे सघां उहे कयूं आहिनि ऐं इहा असांजी हिकड़ी नंढड़ी कोशिशि हूंदी आहे त असां वटि जेको इन लाइ जो सॼी ज़िंदगी यकीन केर बि परफेक्ट न आहे ऐं असां पाण तव्हां सिखण ऐं सिखारण जे उन में ए, प्रोसेस में आहियूं पाण सभई पर हिकिड़ी कोशिशि आहे तर जे त जेतिरी तव्हांजे लाइ आसानी पैदा करे सघूं तव्हांजे ईंदड़ टेस्टुनि जे टेस्ट हवाले सां त उहा कोशिशि कई आहे इन हवाले सां वधीक कंहिं बि सवालात हुजनि त कमंट्स बॉक्स में तव्हांजे कमंट्स जो ऐं सवालात जो इंतज़ारु रहंदो ऐं यकीन करियो त कॾहिं कॾहिं तव्हांजा कमंट्स बि असांजे लाइ हौसला अफ़ज़ाई ऐं कुझु वधीक तयारु क्लासिस तयारु करण जो बाहिस बि बणिजंदा आहिनि थैंक्यू फॉर यूअर सप